तो डेंगू फीवर जो आजकल हम लोग देखते हैं, उनमें सबसे जरूरी बात ये जानल कि डेंगू फीवर के दूसरा बीमारी से केंगा अंतर कल जाओ। अब डेंगू फीवर के लक्षण का होला तो डेंगू फीवर में बुखार होला, माथा बहुत दर्द करेला, आंख के अंदर बहुत दर्द करेला, सांस लेवे में दिक्कत भी हो सकता था, पेट में भी दर्द हो सकता था, उल्टी भी होला। लेकिन ये सब लक्षण दूसर बीमारी में भी होला, जैसे कि टाइफाइड हो गलस, मलेरिया हो गलस, चिकनगुनिया हो गलस, लेप्टोस्पायरोसिस हो गलस, हेपेटाइटिस हो गलस, और बहुत तरह के सेप्टिक इन्फेक्शंस में भी सेम लक्षण आ सकता। जहां तक प्लेटलेट कम होके के बात बटे, तो प्लेटलेट दूसर बीमारी में भी कम हो जाला, नॉर्मल टाइफाइड में भी कम हो सकता प्लेटलेट। एगो बीमारी होला जगह कहल जाला आईटीपी, इम्यून थ्रोम्बोसाइटोपेनिक प्रोटूरा, उमे भी प्लेटलेट कम होला और चमड़ा पे दाना दाना निशान आवेला। जगह डेंगू में रैश आला, ओकर थोड़ा अलग लेकिन रैश आ सकता। इस सब बीमारी के अंतर के जरूरी बा, लक्षण के हिसाब से भी अंतर हो कल जा सकता और ये जांच से भी पता कल जा सकता कि बीमारी का बटे। अब डेंगू में बहुत तेज बुखार रहेला, खासकर जौनो वायरल इन्फेक्शन होला उनमें बुखार बहुत तेज रहेला, बुखार के साथ बदन दर्द बहुत तेज होला। एक हाथी एकरा के ब्रेक बोन फीवर कहल जाला, मतलब हड्डी तोड़ बुखार। इहे से पता चली कि दूसरे बीमारी से केंगा अंतर कर सकता नहीं। जैसे टाइफाइड भइलस, टाइफाइड में पेट के समस्या ज्यादा होला, बुखार तनी हल्का ही रहेला। मलेरिया में तेज बुखार रही, बुखार के बहुत ज्यादा ठंडा लागेला, कपकपी होला, और बुखार ठीक भेला का पसीना खूब आवेला, उससे मलेरिया की पहचान कर सकता नहीं। बाकी हेपेटाइटिस में जॉन्डिस हो सकता, आंख पीला हो सकता, पेशाब पीला हो सकता। लेप्टोस्पायरोसिस में भी तेज बुखार है, लेकिन उनमें किडनी के भी इफेक्ट कर लेवेला, सांस भी में दिक्कत हो जाला। एक बीमारी होला जगह कहल जाला स्क्रब टाइफस, उनमें भी बहुत तेज बुखार होला, लेकिन बदन पे अगर चेक कर जाए तो कहीं ना कहीं एस्चार मिली, जो माइट के कटला के बाद काला रंग के एक डब्बा ऐसा हो जाला। सो एक करके एक डॉक्टर जब लोग देखी तो पता लगा सकी कि कौन बीमारी हुए। अब ओकरा बाद जांच कल जाई। अब डेंगू के जांच बटे टाइफाइड, मलेरिया, लेप्टोस्पाइरा, चिकनगुनिया और हेपेटाइटिस, सब चीज के अलग अलग जांच बटे, जेकरा से पता लगावल जा सकता है कि कौन बीमारी हुए। डेंगू जन हवे वो वायरल इन्फेक्शन हवे, और ये वायरल इन्फेक्शन जन बाटे तो मच्छर के कटला से फैलेला। मच्छर एडिस इजिप्टी होला, एकरे के कटला से ये बीमारी फैलेला। अब ये वायरल इन्फेक्शन हवे, तो वायरल इन्फेक्शन जब वो हुई तो तेज बुखार के साथ बदन दर्द हुई। लेकिन एक सीजनल प्रिडिक्शन भी बाटे, जन ई जन सीजन हवे अगस्त, अक्टूबर, नवंबर के जन सितंबर अक्टूबर के जन मौसम जन होला नु, जेमे धान के रोपनी होला, ओकरा बाद ये बीमारी बहुत तेजी से फैलेला, और ये वायरल इन्फेक्शन हुए मच्छर के कटला से फैलेला। डेंगू बुखार में बहुत ज्यादा लोग तो एसिम्टोमेटिक रहेला, मतलब ओकर लक्षण ही ना आवेला। कब डेंगू इन्फेक्शन भइलस, कब ठीक भइलस, ये तो पता ही ना चलेला। लेकिन जेकरा लक्षण आवेला और ये गंभीर रूप से बीमार होला, मतलब डेंगू के अगर हम 3 भाग में डिवाइड करी तो डेंगू जेकरा साथ लक्षण आवता, और जेकरा साथ लक्षण नहीं आवत, और जेकरा गंभीर सीवियर डेंगू बाटे। तो जेकर सीवियर डेंगू बाटे और जेकर डेंगू के लक्षण हम लोग उहे लोग के पता चलेला कि ओकर डेंगू भइल बाटे। एमे बहुत सारा लोग, मतलब ज्यादातर लोग के डेंगू के बिना लक्षण अइले ठीक हो जाला। एक हाथ ये अनुमान लगावल बहुत मुश्किल बाटे, लेकिन डेंगू के समय में बहुत ज्यादा लोग इस चीज से बीमार पड़ेला। डेंगू बुखार जब होला तो जगह बताइए कि बहुत लोग के एसिम्टोमेटिक रही, मतलब बिना लक्षण के डेंगू हो जाए, तो लोग की चिंता के की जरूरत नहीं है। दूसरा लोग जरा डेंगू में लक्षण आवता है, तो लक्षण जानी का हुई, लक्षण एक तो तेज बुखार रहेला, और जगह एक नाम बाटे कि ब्रेक बोन फीवर, वही एक लक्षण बाटे एकदम हड्डी तोड़ बुखार होला, माथा में दर्द हुई, देह में दर्द हुई, आंख के नीचे दर्द हुई, जन रहुआ आंख में जन कंजंक्टिवा बाटे वो लाल हो जाई, उल्टी हुई, सांस लेवे में भी दिक्कत हो सकता, पेट में भी दर्द हो सकता। अगर ये बीमारी ज्यादा गंभीर हो गई तो ब्लीडिंग भी हो सकता, सांस लेवे में बहुत ज्यादा तकलीफ हुई, पेट में पानी भर सकता, छाती में भी पानी भर सकता, और ये चमड़ा पे रैशेज आवेले, जन छोट छोट लाल लाल दाना दाना ऐसा रैश आ जाला। ऐसे पता चलेला कि डेंगू बुखार बाटे। आई जन बुखार बाटे 3 से 5 दिन ही रही, लेकिन ये 3 से 5 दिन में बहुत ज्यादा एमे दिक्कत हो जाला। और ई बुखार के 3 गो फेज में आवेला। पहला होला फेब्राइल फेज, फेब्राइल फेज में बुखार आई,
3 से 5 दिन रही। ओकरा बाद जन मेन जन फेज बाटे ओकरा कहल जाला क्रिटिकल फेज, काहे कि जितना हूँ डेथ होला उहे फेज में होला। ई फेज के ध्यान से जाने के बाद ए फेज में का होला कि कैपिलरी लीकेज से पानी जन बाटे छाती और पेट में इकट्ठा हो जाला, जेकरा चलते रहो ब्लड प्रेशर कम होके लागेला, अचानक शॉक की स्थिति में चल जाला लोग। तो जब बुखार डेंगू में ठीक होला तबे ध्यान ज्यादा देला की जरूरत बा, काहे कि ओई समय रिस्क बहुत ज्यादा बाटे। ई फेब्राइल बुखार जब कम हो ताटे तो अगलका 2-3 दिन बहुत ज्यादा ध्यान देवे के बा, बीपी चेक करत रहे के बा। खासकर जन पल्स प्रेशर बाटे वो 20 से कम ना होके चाहिए, और ये ब्लीडिंग ना होके चाहिए, सांस ना तेज फूले के चाहिए, उल्टी बहुत ज्यादा ना होके चाहिए, लीवर किडनी पे असर बहुत ज्यादा, लीवर के जो एंजाइम्स होला एसजीओटी एसजीपीटी बहुत ज्यादा ना बढ़े के चाहिए। अगर बढ़ा था समझी कि क्रिटिकल बीमारी होके जाता है। बहुत समय तक जब तक बॉडी कंपनसेट करता है तब तक तो पता ना चलेला, लेकिन अचानक पेशेंट एमे शॉक में चल जाला। एक खातिर डेंगू में इस सब लक्षण के ध्यान देवे के बाद ये डेंगू के वार्निंग साइंस हवे जन सब लोग के ध्यान में रखे के चाहिए। अब फिर एक बाद आवेला रिकवरी फेज। फेब्राइल फेज खत्म हो गई, क्रिटिकल फेज खत्म हो गई, तब अइलस रिकवरी फेज। एमे पेशेंट रिकवर होला। एमे तो बुखार 3 से 5 दिन ही रही, लेकिन कमजोरी सुस्ती बदन में दर्द लगभग 2 से 3 हफ्ता तक रहेला। एक खातिर रिकवरी फेज में भी ध्यान देवे के बा। डेंगू के जन बीमारी होला उनमें सबसे जरूरी जो टेस्ट जन हमने के करके देखे वो होला डेंगू NS1 और IgM के जांच बाटे। NS1 सबसे पहले डेंगू में आवेला, 24 घंटा में NS1 पॉजिटिव आ सकता। अगर 2-3 दिन हो गई बाटे तब IgM के जांच करवाए के चाहिए। IgM एंटीबॉडी के जांच हवे, NS1 एंटीजन के जांच हवे। एंटीजन पहले आवेला, एंटीबॉडी बने में समय लागेला। एक खातिर डेंगू IgM के जो जांच बाटे वो 2-3 दिन पे हुई। ओकरा बाद डेंगू IgG बन जाला। IgG के मतलब भइलस कि पुरान डेंगू के इन्फेक्शन हुए। तो डेंगू NS1 IgM और IgG से डेंगू के पता चलेला। एकरा अलावा जो नया जांच आई बट वो हवे डेंगू के RT-PCR, और ही एडवांस जांच हवे जैसे डेंगू के कंफर्म कइल जा सकता। एकरा अलावा डेंगू से बॉडी पे का असर पड़ता ओकरा के देखे खातिर जांच बटे, जैसे वो प्लेटलेट काउंट करवेनी। तो प्लेटलेट में गिरेला तो प्लेटलेट के सीक्वेंशियली मॉनिटरिंग कइल जाला, मतलब वो डेली चाहे 2 दिन पे चाहे 3 दिन पे मॉनिटर करे के रहेला। जैसे बुखार जब खत्म होला तो अचानक प्लेटलेट गिरे लगेला। अब प्लेटलेट गिरी और फिर बढ़ी। बहुत बका होला कि बुखार ठीक हो जाए लेकिन तब वो प्लेटलेट गिरत रहेला, अब फिर प्लेटलेट धीरे धीरे बढ़ेला। बस 3 से 5 दिन के जो समय बाटे में रहो प्लेटलेट गिरी और 5वें 7वें दिन से रहो प्लेटलेट बढ़ल शुरू हो जाला। ई चीज के ध्यान देवे के बा। एकरा बाद एगो हिमेटोक्रिट होला, जन वो कंप्लीट ब्लड काउंट करवाए और PCV एक हिमेटोक्रिट कहल जाला, एकरो के देखे के बा। ई देखी कि अगर मानी 20% से ज्यादा अगर बढ़ जाता समझी कि सीवियर डेंगू हो सकता। एक खातिर हिमेटोक्रिट के भी देखल जरूरी बाटे। तो CBC में 2 चीज हुआ देखनी, एगो प्लेटलेट देख लेनी, हिमेटोक्रिट देख लेनी। अब हुआ देखे एक बार TLC टोटल ल्यूकोसाइट काउंट कितना बा। एमे भी ल्यूकोपीनिया हो जाला, मतलब TLC कम हो जाला। अगर बहुत ज्यादा ब्लीडिंग होता तो हीमोग्लोबिन भी कम हो जाए। अगर मानी शरीर से पानी लीक कर रहा है, कैपिलरी लीकेज कहल जाए, के चलते शॉक होला, ब्लड प्रेशर कम हो जाला, तो हमें हिमेटोक्रिट बढ़ जाला। ई रुआ CBC से पता कर लेनी। अब देखे के बाद कि डेंगू के चलते रुआ दूसर बॉडी के पार्ट में का असर भइल बा, जैसे किडनी पे का असर भइल बा, लीवर पे का असर भइल बा, हार्ट पे का असर भइल बा, दिमाग पे का असर भइल बा। ओकरो जांच बाटे चाहे लक्षण के हिसाब से भी देख सकता नहीं। जैसे लीवर में रुआ SGOT SGPT बहुत बढ़ जाला। अगर 10-15 गुना से ज्यादा बढ़ जाता तो सीरियस बाटे, तो ध्यान देवे के बाटे। लेकिन अमूमन 200-300 के रेंज में लक्षण के साथ आ सकता। हार्ट पे भी असर करेला, मायोकार्डाइटिस हो सकता, हार्ट में सूजन आ सकता। दिमाग पे जब असर करेला तो आदमी के बेहोशी आ जाला, आदमी बात समझ ना पावेला, बेहोशी जैसे हो जाला, या मिर्गी के भी लक्षण आ सकता है। ई सब लक्षण ध्यान में देवे के बा। ई सब जांच करा के देख ले बटे कि दिक्कत का बटे का नहीं है। ई बहुत जरूरी बाटे कि जानी कि दुआ खाना का खाए। देखिए डेंगू में का होला कि लीवर में सूजन हो जाला,
तो उल्टी भी बहुत होत रहेला, या हल्का सा भी कुछ खाए नहीं तो खाना ना पचेला। ओमे का करे एक बार हल्का खाना खाए, एक बार खासकर पानी खूब पियत रहे, ओआरएस के घोल बना के खूब पियत रहे। उससे का हुई कि रउआ शरीर में बीपी ना कम हुई और शरीर में ताकत भी मिलत रही। हल्का सॉफ्ट डाइट ली, लो फैट ली, मतलब तेल घी थोड़ा सा कम ली, मिर्च मसाला कम ली, पानी खूब पी, खासकर ओआरएस के घोल बना के खूब पी, और सॉफ्ट डाइट ली, खिचड़ी दाल दलिया ये सब लेते हैं, ऐसे ठीक, ये सब ठीक रही। लेकिन एक दो चीज के और ही ध्यान रखे एक बार, ये जन लोग पपीता के पत्ता के जूस बाटे या बकरी के दूध बाटे, ये सब नहीं लेवे के, ऐसे कोनो फायदा ना होला और इससे नुकसान भी ज्यादा होला। जैसे बकरी के दूध पियला से ब्रूसेलोसिस नाम के बीमारी भी हो सकता, इस चीज के भी ध्यान रखे के। बाकी कच्चा बकरी के दूध ना खे पिए के, पपीता के पत्ता के जूस पियला के जरूरते नहीं खे, तो पपीता के फल खा सकता नहीं, कोनो फल इच्छा बाटे खा ली, लेकिन ये सब चीज के चक्कर में नहीं खे पड़े के। ओआरएस के घोल पी, दवाई खाई, और ये दुआ खूब बढ़िया से रही, आराम करी, कोई से बीमारी ठीक हुई। डेंगू के जन इलाज बाटे बहुत आसान बाटे। डेंगू वायरल इन्फेक्शन हवे, तो जैसा कि तो जानता नहीं कि जन वायरल इन्फेक्शन बाटे उनमें एंटीबायोटिक काम ना करी, क्या कि एंटीबायोटिक जन होला तो बैक्टीरिया के काम करेला। लेकिन सबसे कॉमन मिस्टेक ये होला कि वायरल इन्फेक्शन में भी एंटीबायोटिक देवल जाला। एंटीबायोटिक तब दे सकता नहीं जब वो बुझाए कि ना इनका साथ में कोनो दूसरे बैक्टीरियल इन्फेक्शन भी होता है। लेकिन अगर मामूली सामान्य अगर डेंगू इन्फेक्शन बाटे और कौन दूसरा बैक्टीरियल इन्फेक्शन नहीं खे, तो एंटीबायोटिक नहीं खे देवे। दर्द के दवाई हमें नहीं खे देवे के, है कि दर्द की दवाई देला से बुखार तो तुरंत कम हो जाए, लेकिन साथ साथ प्लेटलेट भी कम कर दी, एक खातिर दर्द के दवाई नहीं खे देवे के। पानी खूब पिलाई, पैरासीटामोल की गोली दी। अगर मानी कि जेकर डेंगू भइल बा उ वेजिटेरियन हवे, तो वेजिटेरियन लोग में विटामिन बी 12 की कमी होला, तो साथ में एक मल्टीविटामिन जिसमें विटामिन बी 12 होके उहो दे सकता नहीं। लेकिन इस सब जो दवाई बाटे केहू डॉक्टर से पूछ के ही ओकरा निरीक्षण में ही देवे के चाहिए, अपना से दवाई मत करी, ताकि डॉक्टर देखी तो वो जांच पड़ताल के भी बता सकी कि राउत तबियत कैसन बाटे, आगे चल के कोनो गंभीर लक्षण तो नहीं आए वाला। इस सब लोग बताइए, लोग बढ़िया काउंसिल करी, एक खातिर डॉक्टर के निगरानी में ही अपन इलाज करवाई और ये सब दवा खाई। एक अलावा और ही कोनो दवा नहीं के खाए। हाँ, पहले से जन हुआ डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायराइड, इस सब की गोली खाता नहीं, वो सब गोली खाते रहे के बाद। डेंगू के 3 गो फेज होला, एगो बुखार वाला फेज होला जेकर फेब्राइल फेज कहल जाला, दूसरा क्रिटिकल फेज होला जिसमें डेंगू के मरीज गंभीर हो सकता, और तीसरा रिकवरी फेज होला, उसमें पेशेंट रिकवर करेला। लेकिन रिकवरी के दौरान भी पेशेंट के देह में दर्द हो सकता, भूख कम लाग सकता, कि लीवर में सूजन हो जाला तो भूख भी कम लागेला। इस चीज के ध्यान देवे के बटे रिकवरी फेज में भी अपन खाना पीना के पौष्टिक आहार ली, ताकि जल्दी से जल्दी रिकवरी होके। देखिए, इम्यूनिटी के बढ़ावे के और घटावे के कोनो शॉर्टकट ना होला। वो पहले से जन कहते हैं अचानक सोचन कि इम्यूनिटी बढ़ा ली तो वो ना हो। रुआ अच्छा से डाइट ली, एक्सरसाइज, हल्का फुल्का एक्सरसाइज कर सकता नहीं, पानी खूब पी, सब दिक्कत ठीक हो जाए। डेंगू वायरस ये मच्छर के कटला से फैलेला, तो जरूरी बाटे कि मच्छर से रुआ बचाव के इंतजाम करी। मच्छर से बचाव के इंतजाम के कर सकते हैं, फुल बाह के कमीज पहनी या फुल बाह के कपड़ा, फुल पैंट ये सब पहन के रखी, मतलब पूरा शरीर जितना ढक सकता नहीं ढक के रखी। मच्छरदानी लगाई जैसे मच्छर ना काटे, या मॉस्किटो रेपेलेंट जन होला जैसे मॉस्किटो कॉइल बाटे या मॉस्किटो के लिक्विड जन आवेला ओकर इस्तेमाल करी। एक अलावा घर के आसपास जहाँ पे मॉस्किटो ब्रीडिंग एरिया बाटे, जहाँ मच्छर पनपेला, उस जगह के खत्म कर दी। जहाँ पानी जमा होता है ओका के मतलब मिट्टी ऊपर डाल दी, ना तो ऊपर तिल डाल देवल जाला, जिससे मच्छर के पनपे ना, मच्छर के रिप्रोडक्शन ना हो। इससे मच्छर की प्रजाति भी कम हो जाए। और आजकल तो नया सब टेक्निक आ गई, जैसे मच्छर के उत्पन्न ना होके खातिर ओका अलग टेक्निक से रखे खत्म भी कर जाता। लेकिन ये सब चीजें वो अपना घर में देखें, गमला में बहुत दिन तक पानी इकट्ठा ना रखे दी, मच्छर ना पनपे, हमेशा मच्छरदानी के लगाई, विंडो इस सब में भी मच्छरदानी वाला नेट्स लगा ली, फुल बाह फुल पैंट के जन कपड़ा बाटे पूरा सही के ढक के रखें, तो डेंगू के जन रिस्क बाटे बहुत कम हो जाए।